92.4 मेगाहर्ट्ज सामुदायिक रेडियो एकता। नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये। नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये। बिना वंसां लुयाच्वन झलमल्लं नारायण गोपाल। निभाः थें त्वयाच्वन थौं नं झी नारायण गोपाल। झीगु दुःख तंकाः झीत लसतां शान्ति बियाच्वंम्ह, संगीतया माध्यमं जीवन छु खः धकाः थुइका वंम्ह, झी सकसिया नुगलय् सदां लुयाच्वनी नारायण गोपाल। अनन्त तक थ्वयाच्वनी, ह्वयाच्वनी, त्वयाच्वनी नारायण गोपाल। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः। जिगु खयाः नं जिगु मजू। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः। जिगु खयाः नं जिगु मजू। रंग गय् गय्, रंग गय् गय् पता छाँडा, रूप जिगु थजू। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयाः नं जिगु मजू। छंगु कलमं च्वःगु बाखं, मेगु कलमं च्वके मखु। छंगु कलमं च्वःगु बाखं, मेगु कलमं च्वके मखु। छन्त छुं घाः लाःगु दनिसा, छंगु घालय् ध्वके मखु। छंगु घालय् ध्वके मखु। खः जि देगः द्यः छन्हु गलय्, छंगु मतिना जिगु गजू। छंगु आशां पूगु जीवन व्यर्थ कुत जिं धाये मखु। छंगु आशां पूगु जीवन व्यर्थ कुत जिं धाये मखु। आश नं आनन्द हे खः, दुःख गबलें तये मखु, दुःख गबलें तये मखु। छं मयःसा दिकी थ्व बाखं, पूमवःसां ठीक दु। रंग गय् गय् फतः छाँडा, रूप जिगु। ज्वजलपा अले लसकुस। शान्ति व सद्भावया निंतिं सामुदायिक रेडियो एकता 87.4 मेगाहर्जपाखें छिसं थुगु इलय् न्यनाच्वनादीगु ज्याझ्वः खः नेपाल भाषाया छितः यःगु म्ये न्यंकेगु ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये। ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वनाम्ह जि रमा बज्राचार्य। थुगु ज्याझ्वः लालबन्दी ट्रेडलिङ्क लालबन्दी सर्लाहीया ग्वाहालिं न्ह्यानाच्वंगु दु। गन यक्वसिनं अतिकं यय्कूगु यामाहाया बाइक, स्कुटर, स्कुटी न्यायेगुया निंतिं छिं नं दुस्वयादी फइ। ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये थुगु इलय् न्यने धुंकाः मेगु गुगुं इलय् नं हाकनं नं लिसा कयाः न्यने मन दुसा थुगु ज्याझ्वः फेसबुक पेजय् अले युट्युबय् नं लुइकादी फइ। मालादिसँ न्हि। कला, कलाकारिता व कलाकारप्रति समर्पित थुगु ज्याझ्वः थौं नारायण गोपालयात लुमंकुसें म्ये न्यंकुसें न्ह्याका। महाकवि गिरिजा प्रसाद जोशीं च्वयादीगु म्ये नारायण गोपालं हे लसय् हनादीगु खः। थ्यंमथ्यं 140 पु म्ये सः बियाः म्येयात जीवन बियादीम्ह नारायण गोपाल छम्ह नेवाः काय् मचा खः। व ल्याखं झीगु गर्व अझ अप्वः दु। वंगु मंसिर 19 गते झीसं नारायण गोपालया 28 कःगु स्मृति दिवस हना लुमंका। 2047 साल मंसिरया 19 गते वय्कः मदुगु खः। जीवन संगीत ख्यःया निंतिं पानादीम्ह नारायण गोपाल अबु आशा गोपाल गुरुआचार्य व मां रामदेवी गुरुआचार्यया कोखं 1996 सालया असोज 18 गते जन्म जूम्ह खःसा 2027 सालय् प्यमाला नाप इहिपा जूगु खः। प्यमालां हे नारायण गोपालया पासापिं नगेन्द्र थापा, बसन्त चौधरी, फत्तेमान राजभण्डारी व मेपिनिगु ग्वाहालिं नारायण गोपाल संगीत कोष स्वंगु खःसा थुगु कोषं थुगुसी खुम्ह स्रष्टापिं कर्म योञ्जन, नीर शाह, दीर्घसिंह बम, विश्वम्भर प्याकुरेल, राजेन्द्र रिजाल व दिनेश अधिकारीयात नगद पुरस्कार नाप विशेष सम्मान याःगु दु। उगु ई व थौंया ई तक निरन्तर झीसं न्यना वयाच्वनागु सृजनाया ज्याझ्वलय् लुइगु मेगु छगू अतिकं हनेबहःगु नां खः द्वारिकालाल जोशी। वय्कलं च्वयादीगु, संगीत तयादीगु व निर्मला श्रेष्ठ नाप जानाः हालादीगु म्ये छपु न्यंके त्यना। गुगु म्ये थौंया ल्याय्म्ह पुस्ताय् नं अतिकं लोकं ह्वाः। अले ल्याय्म्ह पुस्ताया कलाकारपिन्सं नं हालादीगु दु। थुगु इलय् उगु म्ये सञ्जीव प्रधान व सृजना श्रेष्ठया सलय् न्यंके त्यनागु खः। कान्तिमैचा मंसिर महिनासा 100 का ज्वना कावय् लाना, कावय् लाना। वा दाइचा मंसिर महिनासा जिगु थ्व बच्छि जोबन छंगु लागि ना, छंगु लागि ना। कान्तिमैचा मंसिर महिनासा 100 का ज्वना कावय् लाना, कावय् लाना। वा दाइचा मंसिर महिनासा जिगु थ्व बच्छि जोबन छंगु लागि ना, छंगु लागि ना। दये थें जुयाच्वन। छम्ह दय्‌कं जिं नं मफुत, छम्ह दय्‌कं जिं नं मफुत। याकनं हे काः वये मय्‌चा, धैर्य यानाच्वँ मय्‌चा, धैर्य यानाच्वँ। कान्हि मय्‌चा मंसिर महिनास चुरा व सचिका ज्वना काः वयेत लाना, काः वयेत लाना। म्येया सृजनाय् द्वारिकालाल जोशी व निर्मला श्रेष्ठं हालादीगु, द्वारिकालाल जोशीं हे च्वयादीगु व संगीत तयादीगु म्ये थुगु इलय् न्यंका। सञ्जीव प्रधान व सृजना श्रेष्ठया सलय्। मंसिर महिना थुकथं हे निगू जीवनयात छगू लँपुइ न्ह्याकेत, छगू जीवन कथं हनेत इहिपाया रंगं छाय् पियाबी। व सकतां जीवनय् सदां लसता लुइमा, थ्व हे आशिका याये। आः छपु म्ये न्यंके। जीवन न्ह्यानाच्वंगु खुसि थें हे खः। थथे धयाच्वनादीम्ह स्वयम्भूराज शाक्य खःसा थुगु म्ये च्वयादीम्ह व लसय् हनादीम्ह शान्तराज शाक्य खः। बांलाः बांलाः म्येचाःपाखें थुगु म्ये न्यंके। थ्व जीवन न्ह्यानाच्वंगु खुसि थें हे खः। न्ह्यानाच्वनी न्ह्याबलें नं, न्ह्यानाच्वनी न्ह्याबलें नं, सागर मथ्यंतले। थ्व जीवन न्ह्यानाच्वंगु खुसि थें हे खः। ऋतु थें हितु हिलाच्वनी, क्वाःगु ख्वाउँगु नं लुमंकाच्वनी। ऋतु थें हितु हिलाच्वनी, क्वाःगु ख्वाउँगु नं लुमंकाच्वनी। दुःखय् ख्वयाच्वनी, सुखय् न्हिलाच्वनी। थ्व हे जीवनया नियम खः, थ्व हे संसारया रीत खः। थ्व जीवन न्ह्यानाच्वंगु खुसि थें हे खः। गुलिखय् पंगलः नं वयाच्वनी, थथ्याः क्वथ्याः नं दयाच्वनी। गुलिखय् पंगलः नं वयाच्वनी, थथ्याः क्वथ्याः नं दयाच्वनी। गनं कुंखिनाच्वनी, गनं मानय् यानाच्वनी। भिंगु कर्म सुनां याइ, वं जीवन भिंकाच्वनी। थ्व जीवन जीवन थःगु खः, तर सकसिगु निंतिं जः जुइगु हे जीवनया लँपु जुइमाः। झी अजाअजिं स्यनावंगु झीत थ्व हे खः। थःगु जीवन अले मात्र थः लुमंकल धाःसा समाजय् विकृति अप्वइ। थःगु जक प्रगति व नं बांलाःगु जक मखु, बांमलाःगु लँपुइ वन कि उकिं समाजयात जक मखु, थःत नं सुख दइ मखु, भौतिक सम्पत्तिं छेँ जाःसां तबी। उकिं जीवन दतले जक मखु, जीवन मदय्‌काः नं म्वानाच्वनेगु ज्या झीसं यायेमाः। झीत झी पुर्खां थुइका वंगु थ्व हे खः। थथे हे झीत छगू ह्यूपाः मां धकाः थुइकेगु कुतः यानादीम्ह नारायण देवी श्रेष्ठ पामिला नं खः। 2009 सालय् हनुमान ध्वाखाया नासः चुकय् जूगु विराट साहित्य सम्मेलनय् कविता विधाय् न्हापलाःम्ह कवि नारायण देवीया जन्म 1991 सालय् जूगु खः। वय्‌कःया अबु आदि गायक सेतुराम प्रधान खःसा मां सुकुनानी प्रधान खः। वय्‌कलं म्ह्याय्‌प्रति समाजं स्वइगु दृष्टि हिलेत थःगु आत्मविश्वास न्ह्यब्वयादिल। पासा उगु दिं वइतिनि म्ह्याय् बुल धायेवं ख्वइ मखु मांपिं। नलिना चित्रकारया सलय् कवि नारायण देवी श्रेष्ठ पामिलां च्वयादीगु, अले सुरेन्द्रमान श्रेष्ठया संगीतय् थुगु म्ये न्यंका। म्ह्याय् व काय्‌या दथुइ भेद मजुइमा थुगु सलं आपालं मांबौपिनिगु नुगलय् थिल, समाज हिल, काय् म्ह्याय् उत्थेंया व्यवहार नं जुल। अजं थुगु मेया जलां मखःगु थाय् दनि। सकभनं खयेमा, नुगलय् द्यः लुइमा, थ्व हे मनंतुसें आः छम्ह ल्याय्म्हया मनसुवा न्यंके। वय्कः थौंकन्हय् अति हे व्यस्तम्ह संगीतकार खः। म्ये हालामि कथं वय्कलं थःत न्ह्यःने यंकेगु सिबें संगीतकार कथं, संगीत संयोजक कथं न्ह्यःने यंकेगु लँपु ल्ययादिल। न्हूपिं आपालं कलाकारपिं वय्कःया संगीत व संगीत संयोजनया गुणं जाःगु म्ये हालाः समाजय् लोकं ह्वानाच्वंगु दुसा वय्कः जुगल डंगोलया थुगु म्ये नं लोकं ह्वाःगु म्ये खः। ल्याय्म्ह जुल जिं नं ब्याहा यानाब्यु। ल्याय्म्ह जुल जिं नं ब्याहा यानाब्यु। जि ज्वःपिं पासापिनि योबा धाइमा ले धुंकल। छेँ क्वय् च्वंम्ह तुयु मैचिया योमा धाइमा ले धुंकल। जि जक गुलि च्वने याकःम्ह मचा जुया हइब्यु रे पासा छम्ह। ल्याय्म्ह जुल जिं नं ब्याहा यानाब्यु। ल्याय्म्ह जुल जिं नं ब्याहा यानाब्यु। जिमि पाजुं क्यनय् हल ख्वपय् च्वंम्ह तरिमै। जिमि मल्‍जुं क्यनय् हल संक्वय् च्वंम्ह छिरिमै। तताजुं क्यनय् हल किपूया पनवतीमै। जिमि निनि क्यनय् हल जलय् च्वंम्ह गनवतीमै। तरिमैनं मयः जितः, तिरिमैनं मयः। पनवतीनं मयः जितः, गनवतीनं मयः। मेम्ह हे स्वइब्यु जितः, तिसि दुम्ह बांलाम्ह हइब्यु रे पासा छम्ह। ल्याय्म्ह जुल जिं नं ब्याहा यानाब्यु। ल्याय्म्ह जुल जिं नं ब्याहा यानाब्यु। तःमानं क्यनय् हल यलय् च्वंम्ह सम्पुलमै। जिमि ततां क्यनय् हल येँय् च्वंम्ह पुन्खुमै। जिमि चम्मां क्यनय् हल थक्वय् च्वंम्ह सुन्तलीमै। जिमि दाजुं क्यनय् हल थेच्चय् च्वंम्ह सिलबतीमै। सम्पुल नं मयः जितः, पुन्खु नं मयः। सुन्तली नं मयः जितः, सिलबती नं मयः। मेम्ह हे स्वइब्यु जितः, तिसि दुम्ह बांलाम्ह हइब्यु रे पासा छम्ह। ल्याय्म्ह जुल जिं नं ब्याहा यानाब्यु। ल्याय्म्ह जुल जिं नं ब्याहा यानाब्यु। जि ज्वःपिं पासापिनि योबा धाइम्ह दये धुंकल। छेँ क्वय् च्वंम्ह तुयु मैचिया योमा धाइम्ह दये धुंकल। जि जक गुलि च्वने याकःम्ह। ल्याय्म्ह जुल जि नं ब्याहा यानाब्यु। ल्याय्म्ह नुगःया चिन्ता थुगु म्यें न्यंका। आः हाकनं नं मेगु छपु म्ये न्यंके। पप म्येया चलन सुरु जुइवं आपालं आलोचना जुयाच्वंथाय् थ्वय्कः भाजुया सः व म्ये थ्वय्कथं आलोचना याइपिं म्हो जुयावनसा न्यंमिपिनिगु ल्याः जक मखु, व्यावसायिक रूपं पप म्ये हालामिपिनिगु ल्याः नं अप्वल। वय्कः खः भीम तुलाधर। भाजु भीम तुलाधरया सलय् छपु म्ये न्यंका। प्रदीप सिंहं च्वयादीगु, अले अजय क्रान्ति शाक्यं लसय् हनादीगु थुगु म्ये छगू न्ह्यसः नं छिसं न्यनादिल। छं नं मतिना याना ला, व दिल जितः बिया ला, अले थःगु मनया खँ कनादीगु नं छिसं चाय्कादिल जुइ। थ्व दिल बी धुन जिं, ज्यू ला, ए मय्जु ज्यू ला, मय्जुया लिसः छु वइ? मेगु वालय् लुइके। थुगु वाया थुगु ज्याझ्वलय् बायेगु ई त्यल। लालबन्दी ट्रेडलिंकया ग्वाहालिं न्ह्याःगु नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकंह्वाःगु म्येपाखें ज्याझ्वः न्ह्याकामि जि रमा बज्राचार्य बाये त्यना। वइगु शुक्रबार 12:15 बजे हाकनं नं छितः नापलाः वये, छितः यःगु अले लोकंह्वाःगु म्ये न्यंकेगुया निंतिं। थौंया निंतिं थुलि हे जुल। ज्याझ्वःपाखें बाये, पलख लिपा छिसं थाहा अपडेट न्यनादी फइ। शान्ति व सद्भावया निंतिं सामुदायिक रेडियो एकता 89.4 मेगाहर्ज न्यनाच्वनादिसँ। बाये, सुभाय्।